परिप्रियाय नमः ओम सर्वात्मकाय नमः ओम सृष्टिकर्ते नमः ओम देवाय नमः ओम अनेकार्चिताय नमः ओम शिवाय नमः ओम शुद्धाय नमः ओम बुद्धिप्रियाय नमः ओम शांताय नमः ओम ब्रह्मचारिणे नमः ओम गजाननाय नमः ओम दैमात्रेयाय नमः ओम गजस्कुताय नमः ओम भक्तविघ्नविनाशकाय नमः ओम एकदत्ताय नमः ओम चतुर्बाहवे नमः ओम चतुराय नमः ओम शक्तिसंयुक्तकाय नमः ओम लंबोदराय नमः ओम शूर्पकर्णाय नमः ओम हरये नमः ओम ब्रह्मविद्ततमाय नमः ओम कालाय नमः ओम कामिने नमः ओम सूर्यलोकनाशिनाय नमः ओम आशान्तविवराय नमः ओम छठाय नमः ओम गुणातीताय नमः ओम निरञ्जनाय नमः ओम अकल्मषाय नमः ओम स्वयं सिद्धाय नमः ओम सिद्धार्थितपदाम्बाय नमः ओम बीजापुरुषपुस्तकाय नमः ओम वरदाय नमः ओम शाश्वताय नमः ओम गदिने नमः ओम दीपभयाय नमः ओम चक्रिणे नमः ओम इक्षुचापकृते नमः ओम श्रीपदये नमः ओम श्रुतिहर्षिताय नमः ओम फुलाद्रिपते नमः ओम जटिलाय नमः ओम कलकल्मषकनाशनाय नमः ओम छत्रचूडामणिये नमः ओम कान्ताय नमः ओम पापहरिणे नमः ओम समाहिताय नमः ओम अश्रिताय नमः ओम श्रीकराय नमः ओम सौम्याय नमः ओम भक्तवाच्यतकाय नमः ओम शांताय नमः ओम कैवल्यसम्पदाय नमः ओम सच्चिदानन्दविग्रहाय नमः ओम ज्ञानिने नमः ओम दयायुताय नमः ओम दाताय नमः ओम ब्रह्मदेशविवर्जिताय नमः ओम श्रीकण्ठाय नमः ओम प्रथमोच्चताय नमः ओम विभुधीश्वराय नमः ओम रामाराजातिताय नमः ओम नागराजयज्ञोपवीतवे नमः ओम स्थूलकण्ठाय नमः ओम त्रयाकर्ते नमः ओम सामदोषप्रियाय नमः ओम परेष्टे नमः ओम स्थूलतुण्डाय नमः ओम अग्रिण्ये नमः ओम धीराय नमः ओम वागीशाय नमः ओम सिद्धदायकाय नमः ओम दुर्वाबिल्वप्रियाय नमः ओम अव्यक्तमूर्तये नमः ओम अद्भुतमूर्तिमते नमः ओम शैलोद्रोत्सुकाय नमः ओम केलनो नमः ओम सुपमानसाय नमः ओम स्मलामण्यसत्वान्विताय नमः ओम मन्मथविग्रहाय नमः ओम ज्ञानिने नमः ओम पुष्टाय नमः ओम वायिने नमः ओम मूषिकवाहनाय नमः ओम तुष्टाय नमः ओम प्रसन्नात्मने नमः ओम सर्वसिद्धप्रदायकाय नमः ओम श्री विघ्नेश्वराय नमः ओम श्री वरसिद्धिविनायक देवताभ्यो नमो नमः नानाविध परिमलपत्र पुष्प अक्षताञ्जलिं समर्पयामि श्री वरसिद्धिविनायक देवताभ्यो नमो नमः अष्टोत्तर शतनामावळि पूजां समर्पयामि नमो नमः धूपमाग्रापयामि आत्रेयं सर्वदेवानां भूमोऽयं सुनिता महागणाधिपतये नमो नमः आत्रेयं सर्वदेवानां भूमोऽयं सुनिता महागणाधिपतिदेवताभ्यो नमो नमः धूपमाग्रापयामि धूपं दर्शयामि महागणाधिपतिदेवताभ्यो नमो नमः धूपमाग्रापयामि धूपं दर्शयामि साक्षात् प्रत्यक्षदीपं दर्शयामि प्रत्यक्षदीपं दर्शयामि अनन्तरं आचमनीयं समर्पयामि धूपदीपानन्तरं आचमनीयं समर्पयामि गणपतये नमो नमः पुष्पमालिकान् धारयामि अयं मुहूर्तः शुभमुहूर्तो अस्तु महागणाधिपतये नमो नमः अलङ्करणार्थं पुष्पमालिकान् धारयामि
नमो नमः संस्करणार्थं पुष्पमालिकान् धारयामि धूपदीपानन्तरम् आचमनीयं समर्पयामि तदन्नत्वेन नैवेद्यं ददाति మీరు కూడా మైగజ్జలు ఏమైనా తీసుకొస్తే అట్లా ముందుకు పెట్టేసేసేయండి. కానీ దీపావళి రోజు బాంబు ఒక చోట పెట్టి ఒక చోట పెట్టి వెలిగిస్తున్నట్టు కొబ్బరికాయ అడ్డు కొట్టి అది పైకి వచ్చేసింది. మా నైవేద్యాలు ముందుకు పెట్టేసి ప్లేట్ తీసేసింది వాటిని తెస్తే కొట్టండి పెట్టారా ఇంకో గ్లాస్ ముందుకు పెట్టేసాను కళ్యాణాలు. ప్రణయానికి ఎంత లక్కీ 100 రూపీస్ నీకు पता आर्यन बोला प्रणय paper will only tear these many things. I keep this for सच्चन्दर्तेन परिशिञ्चयामि अमृतमस्तु अमृतोपस्तरणमसि श्रीमहागणाधिपतिदेवताभ्यो नमो नमः कुशलार्थं कदलीफलमहानिवेदनं समर्पयामि स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम ज्ञानाय स्वाहा ओम विधानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा समर्पयामि महागणाधिपतये नमो नमः हस्तो प्रक्षालयामि पादौ प्रक्षालयामि मुखे शुद्ध आचमनीयं समर्पयामि नमो नमः मुखे शुद्ध आचमनीयं समर्पयामि फलस्य कर्पूरे नागवल्लीतलैतिकं मुक्ताचूर्णसमायुक्तं ताम्बूलं विदुषितां श्रीमहागणाधिपतये नमः दिव्यश्री ताम्बूलं समर्पयामि तदन्तेन आनन्दकर्पूरमङ्गलनीराजनं नमः आनन्दकर्पूर दिव्यमङ्गलनीराजनं ఒకసారి స్వామివారికి మంగళహారతి జరుగుతుంది. ఒకసారి లేచి నిల్చోండి అందరూ. ఓం సంరాజం చ విరాజం చ శ్రీవ్యాసనో గృహే సంరాజం చ విరాజం చ శ్రీవ్యాసనో గృహే లక్ష్మీరాస్తృతయా ముఖేదయామాస వధుజామసి సంతత శ్రీరస్తు సమస్త మంగళాని భవంతు నిత్య శ్రీరస్తు నిత్య మంగళాని భవంతు. ఓం అఘోరేభ్యో అఘోరేభ్యో ఘోరఘోరేభ్యః సర్వేభ్యో సర్వేభ్యో నమస్తే రుద్రరూపేభ్యః శ్రీమహాగణాధిపతి దేవతాభ్యో నమో నమః. ఆనంద కర్పూర దివ్య మంగళ నీరాజనం దర్శయామి. నీరాజనానంతరం శుద్ధ ఆచమనీయం సమర్పయామి. నీరాజనానంతరం శుద్ధ ఆచమనీయం సమర్పయామి. నమస్కరోమి. నమః పార్వతీతనయా హర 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 మహాదేవ హర. జై బోలో గణేశ మహారాజ్ की जय बोलो गणेश महाराज की जय बोलो गणेश महाराज की जय. महागणाधिपति देवताभ्यो नमो नमः. आनंद कर्पूर दिव्य मंगल नीराजनं दर्शयामि. नीराजनानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि. महागणाधिपति नमः. देवो पुष्पं दिव्य मंत्र पुष्पं
तस्या कपिलोकजगन्निकः लम्भोदरस्य विघ्नो विघ्नराजोगणाधिपः धूमकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रोगजाननः वक्रतुण्डसूर्पकर्णो हेरम्बस्कन्दपूर्वजः षोडशैतानि नामानि यप्पडे तुल्यादपि विद्यारम्भे विवाहे च विघ्नश्चक्रनधायिते तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् नमो व्रातपतये नमो गणपतये नमो प्रथमपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः श्रीमहागणाधिपतिदेवताभ्यो नमो नमः ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कूर्महे शमेकामाकामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम तद्ब्रह्मा ओम तद्वायुः ओम तदात्मा ओम तत्सत्यं ओम तत्सर्वं ओम तत्पुरोर्नमः अन्तश्चरहितभूतेषु गुहायां विश्वभूतिषु त्वं यज्ञस्त्वं वषट्कारस्त्वमिन्द्रस्त्वं रुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मस्त्वं प्रजापतिः तम् अपापो ज्योतिरसोमृतं ब्रह्मभूर्भुवः ईशान सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् कात्यायनाय विद्महे कन्याकुमार धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् ओम गौरी निमाय सलिलानि नक्षत्रे कपति द्विपति शाचजुष्पति अष्टापति नवपति बहुपति सहस्राक्षरा परमे व्योमन् सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसात्विके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोहाय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्धाय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमो नमः महालाभ्यो नमो नमः वेदोक्त सुवर्ण दिव्य मंत्र पुष्पं समर्पयामि महागणाधिपति देवताभ्यो नमो नमः वेदोक्त सुवर्ण दिव्य मंत्र पुष्पं समर्पयामि यानि तानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि प्रणयेन చెప్పండి రక్ష రక్షో రక్ష రక్షో महागणाधिपति देवताभ्यो नमो नमः आत्मविरक्षण पूर्वक नमस्कारान् समर्पयामि అలానే శిరస్సు వచ్చి స్వామివారికి సాష్టాంగ నమస్కారం చేస్తున్నట్టుగా భావించుకొని నమస్కారం చేయండి महागणाधिपति देवताभ्यो नमो नमः दिव्यश्री साष्टांग नमस्कारान् समर्पयामि అందరూ చెప్పండి ఒకసారి మంత్రహీనం చెప్తున్నారా చెప్పండి మంత్రహీనం క్రియాహీనం భక్తిహీనం గణాధిప యత్పూజితం మయాదేవ పరిపూర్ణం తథస్తుతే వక్రతుండ మహాకాయ కోటి సూర్య సమప్రభ నిర్విఘ్నం అవిఘ్నం కురుమే దేవ సర్వకార్యేషు मम सर्वदा अनयाध्यान आवाहनादि सर्वषोडशोपचार मूर्धान् भगवान् सर्वात्मनः सर्वं श्री सुप्रीता सुप्रसन्नो वरदो भवन्तु श्री महागणाधिपति देवताभ्यो नमो नमः इष्टकाम्यार्थफलसिद्धिरस्तु चक्कगा स्वामिवारिक
హనీ